मोहतरम नाजरीन, अस्सलामु अलैकुम। कहीं एक माँ है जो अपनी औलाद की फिक्र में दिन रात घल रही है। कहीं एक बाप है जो रोटी के चंद नवालों के लिए अपनी जवानी हार चुका है। ये जिंदगी है, एक न खत्म होने वाली दौड़। यहाँ कहीं कोई मसरूफ हैं, कहीं सब बज़ाहिर खुश हैं, सब दौड़ रहे हैं। कहीं एक बेटी है जो अपनों की बेहंसी के बोझ तले दब रही है, कोई लज़्ज़तों की रंगीनियों में गुम। ये जिंदगी है, एक न खत्म होने वाली दौड़। कहीं एक बेटा है जो दुनिया के मुतालबात के बोझ तले अपनी हंसी खो चुका है। कहीं कोई है जो मोहब्बत में नाकामी पर टूट चुका है। कहीं कोई दुनिया की चुकाचूंद में ऐसा गुम हुआ कि न दिन का होश रहा, न रात की खबर। ये जिंदगी है, एक न खत्म होने वाली दौड़। लेकिन कभी अपने अंदर झांक कर देखो, क्या वाकई तुम खुश हो? क्या ये सब कुछ, ये दुनिया, ये ख्वाहिशें, ये दौड़, यही असल जिंदगी है? कहीं कुछ खो नहीं गया, कहीं कोई खलिश, कोई अधूरापन, कोई दर्द, कोई न बुझने वाली प्यास तो नहीं जो तुम्हें रातों को सोने नहीं देती। तुम्हारी जिंदगी की ये अफरातफरी, ये बेचैनी, ये दुख, ये महरूमियाँ, ये सब बेमकसद नहीं, ये सब निशानियाँ हैं, ये सब पैगाम हैं, ये सब अल्लाह की बातें हैं जो वो तुमसे करना चाहता है। अल्लाह तुम्हें बुलाता है, लेकिन तुम सुन नहीं रहे। जब तुम रात के अंधेरों में तन्हा रोते हो, जब तुम्हारे दिल पर एक अजीब सा बोझ होता है, जब तुम्हें सब कुछ मिलकर भी एक खल्लासा महसूस होता है, जब तुम्हारी दुआएं कबूल नहीं होते और तुम टूटने लगते हो, ये सब निशानियां हैं। अल्लाह तुम्हें झंझोड़ रहा है, वो तुम्हें वापस बुलाना चाहता है। वो चाहता है कि तुम ठहरो, सोचो, समझो कि तुम कहाँ जा रहे हो। क्या तुमने कभी सोचा कि अल्लाह तुमसे कितनी बार बात करने की कोशिश कर चुका है? जब तुम किसी गम में होते हो और अचानक किसी की नसीहत तुम्हारे दिल पर असर कर जाती है, जब तुम कोई अच्छी बात सुनते हो और वो सीधा तुम्हारे दिल को लगती है, जब तुम्हें लगता है कि शायद अल्लाह तुम्हें कोई पैगाम दे रहा है। ये सब इत्तिफाक नहीं, लेकिन अगर तुमने अल्लाह की पुकार को नज़रअंदाज कर दिया, अगर तुम दुनिया की रंगीनियों में ऐसे ही भटकते रहे, तो फिर आहिस्ता आहिस्ता तुम्हारा दिल सख्त होता जाएगा। फिर वो लम्हा आएगा जब तुम्हें न कोई नसीहत असर करेगी, न कोई दर्द महसूस होगा, न कोई आयत तुम्हारा दिल हिलाएगी, और फिर तुम बिल्कुल गुम हो जाओगे। अल्लाह फरमाता है, और जब उन्होंने हिदायत को भला दिया जो उन्हें याद दिलाई गई थी, तो हमने उनके दिलों को गमराही में अल्टा दिया। सूरत नाम। ये सब कुछ होने से पहले, इससे पहले कि तुम्हारा दिल मुर्दा हो जाए, इससे पहले कि तुम्हारे आंसू खशक हो जाएं, इससे पहले कि तुम पर हक की पहचान खत्म हो जाए, ठहरो, सुनो। अल्लाह तुमसे बात कर रहा है, वो तुम्हें बुला रहा है। क्या तुम सुन रहे हो? ये वीडियो मत छोड़ो। शायद ये वही लम्हा हो जब तुम्हारी रूह जाग उठे, जब तुम अल्लाह की आवाज को सुन लो, और जब तुम्हारी जिंदगी हमेशा के लिए बदल जाए। पहली निशानी, जब अल्लाह तुम्हें किसी बड़े दोस्त या गलत सोहबत से बचाना चाहे। कभी ऐसा हुआ है कि तुम किसी शख्स से बहुत ज्यादा जड़ गए, वो तुम्हारी जिंदगी का हिस्सा बन गया, तुम उसके साथ वक्त गुजारने लगे, उसकी आदतों को अपनाने लगे, मगर फिर अचानक बना किसी वजह के वो शख्स तुम्हारी जिंदगी से चला गया। या तुम लाख कोशिश के बावजूद किसी खास गरवा, किसी महफिल, किसी कंपनी का हिस्सा नहीं बन पाए। या कोई ऐसा दोस्त जिसे तुमने दिलो जान से चाहा, मगर वो आखिर में धोखा देकर चला गया। क्या तुमने कभी सोचा कि ऐसा क्यों हुआ? क्या ये वाकई महज एक इत्तेफाक था? नहीं, ये अल्लाह तुम्हें बचा रहा था। अल्लाह तुम्हें किसी गलत रास्ते पर जाने से रोक रहा था। तुम नहीं जानते थे कि वो दोस्त, वो कंपनी, वो महफिल तुम्हें किस अंधेरे में ले जा रही थी, मगर अल्लाह जानता था, और उसने तुम्हें वहां जाने ही नहीं दिया। या अगर तुम जा चुके थे तो उसने तुम्हें वहां से निकाल लिया। अल्लाह फरमाता है, और जिसने अल्लाह से डर रखा, अल्लाह उसके लिए मुश्किलात से निकलने का रास्ता बना देता है। सूरत तलाक। ये रास्ता कभी किसी गलत दोस्त से दूरी की सूरत में होता है, कभी किसी बड़ी महफिल में दाखिल होने से पहले ही रुकावट आ जाती है, और कभी कोई ऐसा वाकया पेश आ जाता है जो तुम्हें किसी बड़े नुकसान से बचा लेता है। हकीकी जिंदगी से कुछ जानते हैं। तुम्हारा दिल किसी दोस्त के लिए बहुत नर्म था, मगर वो शख्स तुम्हें बड़े कामों में ले जा रहा था। फिर अचानक वही दोस्त तुम्हें छोड़ गया। तुम्हें किसी खास गरवा में शामिल होने की बहुत ख्वाहिश थी, मगर हर बार कोई ना कोई रुकावट आ जाती थी।
تم کسی غلط راستے پر جا رہے تھے مگر کوئی حادثہ یا مشکل تمہیں اس طرف بڑھنے سے پہلے روک دیتی تھی۔ تم کسی برے انسان پر بھروسہ کر رہے تھے مگر عین وقت پر اس کا اصل چہرہ بے نقاب ہو گیا۔ یہ سب اللہ کی طرف سے نشانیاں تھیں۔ اب تمہیں کیا کرنا ہے؟ 1. اللہ کے فیصلے کو قبول کرو۔ اگر کوئی تمہاری زندگی سے چلا گیا تو رونے کے بجائے سوچو کہ شاید یہ اللہ کی مصلحت تھی۔ 2. اپنی صحبت کا جائزہ لو۔ تم جن لوگوں کے ساتھ زیادہ وقت گزارتے ہو وہ تمہیں اللہ کے قریب لے جا رہے ہیں یا دور؟ 3. اچھے دوستوں کو تلاش کرو۔ اللہ کے نیک بندوں کی صحبت اختیار کرو کیونکہ یہی تمہیں سیدھے راستے پر لے جائے گی۔ اگر تم نے ان نشانیوں کو سمجھنے سے انکار کر دیا، اگر تم زبردستی انہیں واپس لانے کی کوشش کرتے رہے، تو پھر تمہیں اللہ اپنی حالت پر چھوڑ دے گا اور تمہاری زندگی میں آہستہ آہستہ ایسے لوگ آ جائیں گے جو تمہیں ہلاکت میں ڈال دیں گے۔ اللہ تمہیں بلا رہا ہے۔ کیا تم سن رہے ہو؟ دوسری نشانی، جب تمہاری دعائیں قبول نہ ہو رہی ہوں۔ کبھی ایسا ہوا ہے کہ تم نے رو رو کر، دل سے، پورے یقین کے ساتھ دعا مانگی۔ تم نے دن رات اللہ کے سامنے ہاتھ پھیلائے لیکن تمہاری دعا قبول نہیں ہوئی۔ تم نے نوکری کے لیے دعا کی مگر ہر بار دروازے بند ہو گئے۔ تم نے کسی خاص رشتے کے لیے دعا کی مگر وہ شخص تمہارا نصیب نہ بنا۔ تم نے بیماری سے شفا کے لیے گڑگڑایا مگر صحت مزید بگڑتی گئی۔ تم نے ہر آزمائش کے خاتمے کے لیے اللہ کو پکارا مگر وہ ختم نہ ہوئی۔ اور پھر ایک لمحہ ایسا آتا ہے جب تم تھک جاتے ہو۔ تم سوچتے ہو، کیا اللہ میری سنتا نہیں؟ کیا وہ مجھ سے ناراض ہے؟ شیطان تمہیں وسوسے دیتا ہے کہ دیکھو، تم نے اتنی دعائیں مانگیں مگر کچھ بھی نہیں بدلا، اور یوں تم اللہ سے دور ہونے لگتے ہو۔ لیکن کیا تم نے کبھی غور کیا کہ یہ دعا کا قبول نہ ہونا بھی اللہ کی طرف سے ایک پیغام ہو سکتا ہے؟ اللہ فرماتا ہے، اور ممکن ہے کہ تم کسی چیز کو ناپسند کرو حالانکہ وہ تمہارے لیے بہتر ہو، اور ممکن ہے کہ تم کسی چیز کو پسند کرو حالانکہ وہ تمہارے لیے بری ہو، اور اللہ جانتا ہے تم نہیں جانتے۔ سورۃ بقرہ۔ حقیقی زندگی سے کچھ جانتے ہیں۔ تم نے کسی خاص نوکری کے لیے بہت دعائیں مانگیں مگر وہ نہ ملی، اور کچھ عرصے بعد پتہ چلا کہ وہی کمپنی بند ہو گئی تھی۔ تم نے کسی خاص رشتے کے لیے گڑگڑایا مگر وہ شخص کسی اور کے نصیب میں چلا گیا، اور بعد میں معلوم ہوا کہ وہ تمہارے لیے نقصان دہ ہو سکتا تھا۔ تمہاری صحت خراب رہی، تم دعا کرتے رہے مگر بعد میں تمہاری بیماری تمہارے گناہوں کا کفارہ بن گئی اور تم اللہ کے زیادہ قریب ہو گئے۔ یہ سب اللہ کی طرف سے نشانیاں تھیں کہ وہ تمہیں کسی بڑے نقصان سے بچا رہا ہے۔ اب تمہیں کیا کرنا ہے؟ 1. اللہ کے فیصلے پر بھروسہ کرو۔ اگر دعا فوراً قبول نہیں ہو رہی تو یقین رکھو کہ اللہ تمہیں کچھ بہتر دینے والا ہے۔ 2. اپنی نیت کا جائزہ لو۔ کبھی کبھی دعا قبول نہ ہونے کی وجہ ہمارے اعمال ہوتے ہیں۔ کیا تم واقعی اللہ کی رضا کے مطابق زندگی گزار رہے ہو؟ 3. دعا مانگنا نہ چھوڑو۔ نبی صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، بندے کی دعا اس وقت تک قبول کی جاتی ہے جب تک وہ جلد بازی نہ کرے اور یہ نہ کہے کہ میں نے دعا کی مگر وہ قبول نہ ہوئی۔ صحیح مسلم۔ اگر تم اللہ کی حکمت کو سمجھنے کی کوشش نہیں کرو گے، اگر تم دعا چھوڑ دو گے اور مایوس ہو جاؤ گے، تو پھر تمہارا دل سخت ہوتا چلا جائے گا اور تم آہستہ آہستہ اللہ سے دور ہو جاؤ گے۔ اللہ تم سے بات کر رہا ہے، کیا تم سن رہے ہو؟ تیسری نشانی، جب اللہ تمہیں اپنے اشاروں سے پکار رہا ہو۔ کبھی ایسا ہوا ہے کہ تمہیں ایک خاص بات یا ایک خاص منظر تمہارے دل میں چھپے ہوئے خوف یا سوالات کا جواب دینے والا لگے؟ کیا کبھی ایسا ہوا کہ تمہارے سامنے ایک دوست، رشتہ دار یا کسی جاننے والے نے ایسی بات کی جو تمہارے دل کی حالت کو بالکل واضح کر دے؟ کیا تم نے کبھی کسی آیت کو پڑھا یا سنا اور ایسا لگا کہ یہ آیت جیسے تمہارے لیے ہی آئی ہو، تمہارے دل کی پکار کو سن کر؟ کیا کبھی تمہیں کسی ویڈیو میں وہ بات سنی ہو جو تمہیں دیر سے پریشان کر رہی تھی اور وہ ویڈیو جیسے تمہارے دل کی آواز بن گئی ہو؟ یہ اللہ کی طرف سے تمہاری پکار ہے۔ یہ وہ اشارے ہیں جو اللہ تمہیں دے رہا ہے تاکہ تمہیں اس کی طرف رہنمائی ملے۔ تمہاری زندگی میں جتنی بھی مشکلات ہوں، اللہ تمہیں کبھی بھی اکیلا نہیں چھوڑتا۔ وہ تمہیں اپنے اشاروں سے بلاتا ہے، وہ تمہارے دل میں اتنی باتیں ڈالتا ہے
कि तुम्हें हर तरफ उसके पैगामात नजर आना शुरू हो जाते हैं। अल्लाह फरमाते हैं, हम तुम्हें हर तरफ से अपनी निशानियां दिखाते हैं ताकि तुम समझ सको कि अल्लाह के सिवा कोई नहीं है। सूरत फौसिलत। अल्लाह तुम्हें हर तरफ अपने इशारों से पुकार रहा है। वो तुम्हें जिंदगी की मुश्किलात से बाहर निकालना चाहता है और वो चाहता है कि तुम उन इशारों को पहचानो और उसकी तरफ रुजू करो। हकीकी जिंदगी से कुछ जानते हैं। तुम किसी मुश्किल में फंसे हुए थे और तुम्हें एहसास था कि तुम्हें किसी की मदद की जरूरत है। फिर अचानक तुम्हारे किसी दोस्त ने तुमसे ऐसी बात की जो तुम्हारी जिंदगी का रास्ता बदलने वाली थी और तुम्हें ऐसा लगा कि वो बात तुम्हारे लिए अल्लाह की तरफ से एक पैगाम थी। तुम किसी मुश्किल फैसला के बारे में सोच रहे थे और तुमने किसी वीडियो को देखा जिसमें वही बात बताई गई जो तुम्हारे दिल में चल रही थी और तुम्हें लगा कि अल्लाह ने तुम्हें उस वीडियो के जरिए जवाब दिया है। तुम गमगीन और परेशान थे और तुमने कुरान की आयत पढ़ी और तुम्हारा दिल सुकून से भर गया, जैसे वो आयत तुम्हारे दर्द का इलाज थी। ये सब अल्लाह की तरफ से तुम्हारे लिए इशारे थे। अब तुम्हें क्या करना है? 1. उन इशारों को पहचानो। जब तुम्हें कोई बात, कोई आयत या कोई वीडियो तुम्हारे दिल की आवाज बने तो उसे फौरन अल्लाह की तरफ से समझो। 2. अल्लाह की हिदायत को कबूल करो। जब तुम्हें अल्लाह की तरफ से रहनुमाई मिले तो इस पर अमल करने की कोशिश करो। 3. अपनी जिंदगी में अल्लाह की निशानियों को देखो। जिंदगी में जो भी तुम्हारे सामने आ रहा हो उसे एक पैगाम समझो, क्योंकि अल्लाह तुम्हें कभी अकेला नहीं छोड़ता। अगर तुम उन इशारों को नजरअंदाज करते हो और तुम्हें ये सब महज इत्तेफाक लगता है तो तुम अल्लाह के पैगामात को रद्द कर दोगे और तुम्हारी जिंदगी में अल्लाह से ताल्लुक कमजोर होता जाएगा। अल्लाह तुमसे बात कर रहा है। क्या तुम सुन रहे हो? अल्लाह हमें अपनी हदायत से नवाजे और हमें अपनी रिजा की तरफ रहनुमाई दे। हमारे दिलों में ईमान और सब्र पैदा करे और हम अपनी जिंदगी में तेरी रिजा को हासिल करें। आमीन। अगर ये पैगाम तुम्हारे दिल को छू रहा है और तुम्हें लगता है कि ये दूसरों के लिए भी मददगार हो सकता है तो इस वीडियो को अपने दोस्तों के साथ शेयर करो और हमारे साथ जुड़ने के लिए लाइक, शेयर और सब्सक्राइब करना न भूलें। अल्लाह हमें अपनी हदायत दे। आमीन।